मोनिका, बता आज का का प्लानिंग हे? अब एकर बाद निकलही, बरतिया बिदा होही, फिर ओकर बाद हे सब दिन भेंट, फिर ओकर बाद हे टिक्का वाली। हाँ। अच्छा, सब कहाँ होने वाला है? यहीं होने वाला है? यही होने वाला है। एक तो सब दिन भेंट होही महामाई में। सब महामाई में भी होही? हाँ, सब जाना। अच्छा। वहाँ जाना। क्योंकि मैं तो वीडियो बना नहीं सकूँ। अरे। ओके, कंप्लीट, चलिए। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर ये नया ब्लॉग के वीडियो में। और संगवारी हो, बहुत खुशी की बात है कि आज है अक्ति तिहार और मैं और जो हमर माता राम है, हमर जो अम्मा है, हमन आए हवन अपन खेत। और संगवारी हो, हमन खेत काबर आए हन, त हमन खेत आए हवन, का चीज बर आए हन दाई? साजा पान टोरे बर आए हन। देख सकत हो, एहर हरे हमर माता राम। तो साजा पान टोरे आए हन संगवारी हो। ऐसे हमन, जो हमर मन के पूर्वज है, ऐसे मान्यता है कि आजे के दिन, अक्ति के दिन, साजा पेड़ हमर जो देवता हवे, हमर देवता कोन हरे भाई? दूल्हा देव, बूढ़ा देव। तो संगवारी हो, हमर मन के देवता हरे दूल्हा देव अउ बूढ़ा देव। तो संगवारी हो, उही ला चढ़ाए जाथे और हमर जो भविष्य है, ओकर लिए कामना किया जाथे। तो संगवारी हो, वीडियो में अंत तक बने रहिए। ये देख सकत हो माता राम। तो संगवारी हो, देख सकत हो, फिलहाल ये हमर मन के खेत और ये पूरा धान ह उलन चुके हे। ये देख सकत हो सामने ये माता राम, ये छोटे से पगडंडी में जाते हुए, ये देख सकत हो। अभी कुछ दिन पहले संगवारी हो, वहाँ पे हमन बोर खनवाए रहेन, वो कना बोले पानी नहीं निकले रहिसे, बड़ा किस्मत खराब रहिसे। ये हर हरे साजा के पत्ता, ये देख सकत हो संगवारी हो। अउ हमर छत्तीसगढ़ में कहे जाथे कि ये जो साजा हवय, तेंदू, साजा अउ अचार, तीन बहिनी हवय, ऐसे कहिथे। ये जो तीनों पेड़ रहिथे तेला। अउ वो डहर जैसे जाबे संगवारी हो, वो साइड में, तो उस साइड में हमर मन के तेंदू पेड़ भी हवय। अचार खाए बर भी आ सकत हो संगवारी हो। ये सुदूर इलाका है संगवारी हो, हमर मन के गांव है। वाला घाम में नहीं कर देते। साग भात में खुसर जाता। वो निकल गई सब। हाँ, हमर में पानी में। ऐसे? और पानी में जाके धर दे दे, ले बता तो। हाँ, ठीक है ना। अरे वाला खोल के हाँ। घाम में कर दे, सूखा में एक ठी नहीं रहे, सब निकल गए। ऐसे का? हाँ। एको ठी नहीं रहे। कुंती कहाँ है? हाँ। कैसे? तो ये का रखे आज? अरे मिर्चा, मिर्चा खाने वाला आज का? हमर बाड़ी के तोड़ के लाए हो। हाँ। कुंदरू। दीदी, ये देख कुंदरू चार ठो। रांधा के तोड़ के लाए। लेकिन अभी छे गमा गे रिसे दे। हैं? ए! गमा गे रिस की दे। लुका गे रिस मतलब। कैसे? वो लुका रहिसे, झाऊ करे बर। एकर रिपोर्ट लिखवाए लागही। हैं? गमा गे रिस पूरा है तो। चल धर नारियल। काय बारे? आज अक्ति है ना? हाँ। तो जय जोहार संगवारी हो, आज हवय अक्ति के तिहार, तो फिर हमर यहाँ जो सबके यहाँ अपन अपन देवता धामी में जो भी है भगवान है, जेला जेला अपन मानथे, हाँ। वो आज मउहा के और नारियल के प्रसाद चढ़ाथे। तो आज हमरो यहाँ वैसे पूजा होने वाला है। वीडियो में अंत तक। तो वीडियो में अंत तक बने रहा। और आज हमर यहाँ हवय लइका मन के जो पुत्री पुत्रा के शादी करा थे, उंकर मन के बारात आगमन होही आज के दिन। तो फिर तब तक हमर वीडियो में बने रहिहा, हमन ह दिखाबो ओमन बारात कैसे फरकाथे। हाँ। कहाँ जाथन, वो लइका मन ह का बोलथे, का का बनात हे, रोटी उहा, अउ मन के बारात के तैयारी चलत हे, कैसे टाइप के चलत हे, ओला देखे बर जाथन। तब तक का तुमन ह हमर वीडियो में बने रहा। तो हमन जात हन, अब एदे हमर बेबी भी जाने वाला, बेबी सब ला बोल दे, हाय बोल दे बेबी। हाय बोल दे। निनी हाय बोल, हाय। संगवारी हो, ए हा हाथ ऐसे करत हे, मतलब तुमन समझ जा, हाय बोलत हे। और चलो संगवारी हो, जाके आप ला दिखाथन का स्थिति वहाँ पे, का का तैयारी है। तो संगवारी हो, देख सकते हो, एकदम धूप तो एकदम तेज हवय और जिस वजह से कोई आदमी निकले नहीं हवय। लाइट गोल हो गे? का गोल हो गे? लाइट गोल हो गे? का का सब्जी बनात हव? पोट डांस चला तुहर मन के। तो संगवारी हो, देख सकते हो, का का रोटी बनाने वाला, जल्दी से बता देवा, मोर भूख लगे हे। पूड़ी, अच्छा, खीर भी बनने वाला है संगवारी, देख सकते हो। काली बनी कुकरी। काली बनी कुकरी। ते काले होटल वोटल खोल लेवा तुमन। काली बन डोकरा। तो काली बन डोकरा चूरी कहा। अच्छा, डोकरा चूरी। चलो भाई संगवारी, दे दो। ये मस्त जुगाड़ करे हो जी, सस्ता में निपटा दिया पूरा कार्यक्रम ला। हाँ, ठीक है। देख सकत हो संगवारी हो, एकदम मोनिका सस्ता में निपटात हे भाई। बरतिया ला ऐसे निपटाना चाहिए, आजकल महंगाई जमाना है। अउ खुद के म लगात हे मन हा। आन कोई लगाथे, आन कोई लगाथे, मन खुद के म लगाथे। ए दादा रे। कल लगा ली पाल ना, ओकर वजह से। अच्छा। आज हरदियाही है, मतलब तुम्हार मन के नहीं? ठीक है। कैसे नोनी? हाँ। देखो ना, जैसे मोबाइल में। मोबाइल कीन के दे। हो गए तुम्हार मन के तैयारी? हो गए। का का बनाए? कतका टाइम निकलही है बारात में? अब संझा का रांध खा के निकलही। रांध खा के तो बरातिया मन। अच्छा, दुल्हन के का नाम है जी? मीरा? पार्थ नाम है। दुल्हन के नाम पार्थ है। दुल्हन के नाम मीरा है। दुल्हन के नाम मीरा है और दूल्हा के नाम पार्थ है, कहिथे। अरे वाह, मीरा पार्थ, अच्छा है, अच्छा नाम है। ये देख सकते हो संगवारी हो, दो दिलों का मिलन, मीरा की पार्थ, क्या बात। क्या लिखा है? कृपया आइए, बैठिए और मीठे वचन बोलिए। अरे वाह भाई, क्या बात।